थौं थ्व हे झ्वलय् स्लाइड, छगू स्लाइडय् छु छु दइ, मतलब व स्लाइडय् छु छु तये ज्यू, छु छु याये ज्यू धइगु चाहिँ झीसं थौंया कक्षाय् चाहिँ नि स्यनेगु जुइ। थुकिया लागि न्हापालाक झीसं स्लाइड हे माली। स्लाइड, मेगु स्लाइड दय्केत चाहिँ झीसं, छगू स्लाइड पहिला न्हापां तुं वइ। अले व टपिकय् चाहिँ नि झीसं टेक्स्ट, थःत माःगु टेक्स्ट अथवा टाइटल अथवा किपा नं तये ज्यू झीसं फ्रन्ट पेजय्। व कथं चाहिँ झीसं डिजाइन याये ज्यू। अले थुकिया लागि जिं अप्वः थें चाहिँ नि न्हापालाःगु फर्स्ट पेजय् चाहिँ नि अप्वः थें नर्मली थ्व एकाइ 5 धाःथें चाहिँ नि तयेगु याना। एकाइ 5 जुन थ्व पहिलो थन खनाच्वंगु दु, थ्व भचा न्ह्यःने वनेमाल ल। थ्व इक्जाम्पल, जस्तै म्हिगः झीसं थुलि तक टेक्स्ट चाहिँ नि तयेगु स्यना। अनं लिपाया क्लासय् थौं चाहिँ नि झीसं थुके चाहिँ नि नेक्स्ट स्लाइड चाहिँ नि छु छु तये ज्यू धाःबलय् नेक्स्ट स्लाइड तइबलय् झीसं पहिले सुरु ला नेक्स्ट स्लाइडय् क्लिक याःसां ज्यू अथवा उइत डुप्लिकेट स्लाइड याना याःसां ज्यू, सुन्ता म्यामा धयादी थें म्हिगः। अले अथवा चाहिँ नि हानं सिफ्ट इन्टर यात कि छगू मेगु स्लाइड बने जुइ, स्लाइड। व हे खः झीगु सेकेन्ड स्लाइड। थुकिया लागि चाहिँ झीसं होम की एक्टिभेट यायेमाः दइ। झीसं यदि मेगु ट्याबय् च्वना चाहिँ नि, जस्तै जि एनिमेसनय् दु, थन मेगु स्लाइड मवः धइपिं नं कन्फ्युजन त क्रिएट जुइ जू। थ्व कम्प्युटर नकतिनि नकतिनि जुन ल्हाः बसे मजूपिन्त, सर म्याःपिन्त चाहिँ नि, थुके भचा कन्फ्युजन जुइ का। झीसं होम बटन थन क्लिक याइबलय् चाहिँ नि, होम बटन एक्टिभेट जुल कि उके चाहिँ नि नेक्स्ट स्लाइड धया वइ। जस्तै झीसं थुइके तयेमाल कि होमय् छु छु दु, होम ट्याबय् छु छु दइ, इन्सर्टय् छु छु दइ, डिजाइनय् छु छु दइ, एनिमेसनय् छु छु दइ, थ्व दक्वं न्हय्गू ट्याबय्, थ्व ट्याब्स त धाइ, home, insert, design, animation, slide show, review व भ्यू। अले थ्व ट्याबय् झीसं छु छु दु धइ चाहिँ झीसं भचा लुमंके चाहिँ नि माः का थ्व। थ्व लुमंके झीत अःपुइ का। जस्तै झीसं माला च्वने माली मखु का। गुगु चिज निगू तरिकां नं दुहां वने ज्यू, गुगु चिज चाहिँ नि अन हे छथाय् बाहेक झीसं मेथाय् वने सइ मखु। गुबलें झी अलमलय् जुइ। व जूगुलिं चाहिँ नि झीसं थुके झीसं नेक्स्ट स्लाइड दय्केबलय् चाहिँ छु छु तये ज्यू धइबलय् चाहिँ नि फोटो त तये जिल किपा, ल, झीगु यःगु किपा त तये जिल, झीसं छु छु क्यनेगु खः व किपा त तये जिल। अले टेक्स्ट ला अवश्य नै जुइ हे जुल, जस्तै थन छगू टेक्स्ट खः, ल। थ्व टेक्स्टय् चाहिँ झीसं इङ्ग्लिसं तयागु खःसा झीसं नेपाल अथवा नेपाल भाषां चाहिँ नि स्वयाः नेपाली फन्ट युज याये माली, देवनागरी। धइबलय् झीसं रञ्जना लिपि नं कन्हय् अवस्थाय् चाहिँ नि प्रयोग याये माली फु। अले रञ्जना लिपिया स्ट्रोक त गय् याना तयेगु धइगु। रञ्जना लिपि झीके छु छु टेक्स्ट दु, व टेक्स्ट चाहिँ नि झीसं छ्यले ज्यू। अले टेक्स्टया रूपय् चाहिँ झीसं अप्वः थें नेपाली व देवनागरी व रञ्जना लिपि अथवा प्रचलित लिपि नं चाहिँ नि तयेगु अवस्था नं थ्यने। अले अथे मेगु धइगु झीसं तयेगु धइगु क्लिप आर्ट्स। क्लिप आर्ट्स धइबलय् चाहिँ नि छुं स्केच त जुन चाहिँ नि पहिला अलरेडी कम्प्युटरय् चाहिँ नि वइच्वनी अथवा झीसं तयातयागु आर्ट्स त, स्केच त जुइफु, होला, साइन त जुइफु, इपिं क्लिप आर्टय् दइसा सेप्स। सेप्स धइगु जस्तै एरो की दयेफु, स्टार दयेफु, हार्ट सेप दयेफु, सेप धइबलय् न्ह्यागु नं जुइ नि, ओभल सेप जुइफु, मला, झीत गुकथं सेप माःगु खः, व सेप्स त नं झीसं तये ज्यू का। जस्तै एरो, अप्वः थें एरो चले जुइ। अले स्मार्ट आर्ट धइबलय् चाहिँ नि छगू गय् कथं आर्ट धइबलय् थुके चाहिँ नि झीसं प्रेजेन्टेसन यायेगु डाटा सो अथवा उइत चाहिँ नि जस्तै छगू पार्ट त मेगु हाँगा, निगू हाँगा क्यनेगु खः कि गय् गय् खः धइगु चाहिँ थुपिं स्मार्ट आर्ट अथवा चाहिँ नि चार्ट्स त चाहिँ तये ज्यू का। चार्ट्स धइबलय् झीसं नर्मली ग्राफय् दइ नि, च्वय् हुँ, क्वय् हुँ, अप्वः थें थ्व कोभिडया चाहिँ नि थ्व अप्वः थें समाचार वइबलय् चाहिँ नि बढे जू, घटे जू धयाः चाहिँ नि व ग्राफ चार्टय् क्यनी नि, अय् कथं चार्टय् चाहिँ नि तये ज्यू, ग्राफिकल्ली झीसं डाटा क्यनेगु खःसा। अले मेगु छगू झीत साउन्ड चाहिँ नि झीसं तये नं ज्यू, तर थ्व अप्वः चाहिँ नि प्रयोग मजू, तर झीसं यदि सुयात म्ये न्यंके माःसा थुके साउन्ड त नं तये ज्यू का। जस्तै छुं म्ये दुसा व बटन क्लिक याःसाथ कि व साउन्ड प्ले जुइ। जस्तै झीसं म्ये थाय् नं साला हयाच्वनेमाः, व पावर पोइन्ट प्रेजेन्टेसनय् चाहिँ नि व छगू बटन तयाबी, व प्ले याःसाथ कि व म्युजिक चाहिँ नि बजे जुइ। अले झी छुं म्ये त दइ नि, नेपाल भाषाया म्ये त, अथवा यः मरि च्वंम्ह धइगु व हे म्ये त नं झीसं थुके तयाः चाहिँ नि क्यने ज्यू जुल। थ्व जुल क्लिप आर्ट, थुके जिं छगू छगू अथें तयातयागु दु ला। थौं झीसं चाहिँ थिपिं किपा तयेगु, फोटो तयेगु चाहिँ नि झीसं स्वयेगु। जस्तै थुके फोटो तयातयागु दु, छगू स्लाइड दु, थ्व सीप कला कौशल धइगु नि, मला, जिं गुगु चाहिँ नि थन किताबय् नं चाहिँ नि जिं काया नं तयागु दुसा। थुके सिजःकःमि, लुकःमि, घरेलु उद्योग धइबलय् थन सिजः धइबलय् छु धाःसा कि थ्व किपां हे झीत चाहिँ नि सीकेगु हिसाबं, विद्यार्थीपिन्त चाहिँ नि अःपुकेगु हिसाबं चाहिँ नि थुकथं किपा यानाः नं तये ज्यू। जिं झीसं म्हिगः थ्व न्हापांगु स्लाइड दय्‌कूगु जुल। अन न्हूयात थ्व न्यू स्लाइड, जस्तै होमय् वन कि न्यू स्लाइड धइगु दु। थ्व न्यू स्लाइड तिउसां ज्यू, अले थःत गुप्ति माःगु लेआउट, झीसं म्हिगः धइथें लेआउट थौ ल्यू। न्ह्याउसां छौ लेआउट ल्यया। जस्तै जि थन चाहिँ नि थ्व अलरेडी दय्‌कातःगु दु। आः थुके जिं हानं थ्व जुन थ्व वइच्वंगु हे चाहिँ जिं यात स्वये। झीसं न्हू स्लाइड वल, आः झीत पहिले सुरु छु माली फु? किपा हे माली फु, मला। झीसं थ्व किपा थन इन्सर्ट धया थ्व आजकल भचा अःपु, न्हापा छ्या चाहिँ भचा अःपु का। न्हापा चाहिँ नि थ्व इन्सर्टय् वनाः तिनि थन पिक्चर क्लिक यानाः चाहिँ नि किपा चाहिँ नि तये ज्यू। आः चाहिँ नि थुके थन दु, छौ टेबल धइगु दु, थ्व इन्सर्ट चार्ट दु, जुन ग्राफिकली झीसं प्रेजेन्ट यायेत, छौ स्मार्ट अब्जेक्ट अथवा स्मार्ट आर्ट धइगु दु। अले भिडियो नं थुके इन्सर्ट यानाः तये ज्यू का। जस्तै भिडियो चिधंबलय् चाहिँ नि भचा स्वये छिनी मखु। व जुया चाहिँ नि भिडियो लागि चाहिँ थ्व झीसं फुल कभरेज यानाः चाहिँ नि वाइड यानाः तये ज्यू। अले वया कथं छौ थन दु, इन्सर्ट पिक्चर्स फ्रम फाइल धइगु दु। थ्व धइगु किपा तयेत थन छतु क्लिक याइबलय्, छकः क्लिक याइबलय् चाहिँ नि वं छौ लिंक मागेक, गन च्वंगु किपा चाहिँ जिं तये धया, वं the location बीक। जस्तै जिं तये माल, गन च्वंगु किपा तये धइबलय् जिं थन उइत लोकेसन बी माल। लोकेसन धइबलय् थःम्हेस्यां चाहिँ नि व लोकेसन न्हापा तुं चाहिँ नि अथवा डेस्कटपय् तयाः चाहिँ नि तइतल कि अःपु का। जिं छौ किपा थन मानचुनु जस्तै थुके, जस्तै द थ्वइ किपा माल का। जस्तै थुके जिं चाहिँ नि न्हापा कक्षा 8य् चाहिँ नि जस्तै लुम्बिनी किपा थें याना चाहिँ नि किपा थुके अटोमेटिक नं वइ। यदि थ्व चिपा थें च्वंसा थःम्हेस्यां थें याना साला। थ्व गय् जुइ धाःसा थ्व थुके चाहिँ नि प्यंगू कुं व निगू थ्व प्यंगू चाहिँ नि हानं थ्व बिचय् कुंत दु। थ्व बिचय् कुं वइबलय् चाहिँ थ्व फोटो तपा चिपा थें याना तंके ज्यू जुइसा, थ्व सिथय् कुं वइबलय् चाहिँ नि फोटो थुके तपा जुइ अथवा जवं, खवं, क्वय् नं, मला, थुकथं चाहिँ नि कर्नर कर्नर फोटो चाहिँ तपा चिपा याउ ज्यू का झीसं। ल, जस्तै जिं कन्ट्रोल याना किबोर्डय् सिफ्ट प्लस थ्व एरो की तिल कि चाहिँ नि थुकथं जुइ का। जस्तै थ्व छौ हे लेभलं चाहिँ नि बढे जुइ। अथवा थुइत बिचय् तये माःसा झीसं एरो की नं चाहिँ नि थें याना बिचय् तल कि थ्व किपा थन च्वं वइ। जस्तै थ्व छौ टेक्निक, सिम्पल टेक्निक जुल थ्व चाहिँ नि। जस्तै आः जिं थन टेक्स्ट तये माःसा जिं थन टेक्स्ट चाहिँ नि लुम्बिनी धयाः नं तये जिल। लुम्बिनी, कपिलवस्तु धयाः चाहिँ नि जिं तये जिल। अले झीसं टेक्स्ट व किपा थें याना तये जिल। अले मेगु नं छौ मिडियम दु, जुन चाहिँ नि झीसं कपी पेस्ट याउ। कन्ट्रोल C याना चाहिँ नि किपा गन दु, व किपा साला चाहिँ नि, जस्तै जिके छौ मेगु किपा दु, जिं थ्व किपा कन्ट्रोल C जिं याये धुन, आः जिं कन्ट्रोल V याइबलय् व पेस्ट जू वइ का। जस्तै थ्व फोटो एन्ट्री जुया चाहिँ थ्व थें वउ खः नि, कन्फ्युज जुयादी जि। थ्व चाहिँ मस्तय्त थ्व जिं चाहिँ नि छ्वयेगु एन्ट्री जुया थ्व JPG दु, स्क्रिनसट खः। अले थ्व नं किपाया रूपं चाहिँ झीसं थें याना प्रयोग याये ज्यू जुल का। कपी पेस्ट नं याये ज्यू जुल अथवा न्हाचः सिम्पल थ्व किपाय् क्लिक याना चाहिँ नि थ्व जुन पिक्चर्सय् क्लिक यात कि उयो लिंक काया चाहिँ नि जिं थन थःत छु माःगु किपा नं तये ज्यू जुल का। जस्तै सगरमाथा माःसा थ्व थें याना सगरमाथा धयाः तये जिल। अले थ्व छौ सिम्पल फोटो गय् याना तयेगु छौ टेक्निक जुल। अले थुके लागि झीसं इन्सर्टय् वनेमाः। झीसं व लुमंके माल कि थ्व इन्सर्टय् वन कि झीसं चाहिँ छु तयेगु, उके दुने छु तयेगु धयागु खः। व नं जुइ। जस्तै थन क्लिक याना नं तये जिल सा, मेगु थन पिक्चर्सय् क्लिक याना नं सेम वया टेक्निक खः। डिफरेन्ट मरु नि। थ्व किपा तयेगु नं छिं प्र्याक्टिस यानादिसँ। अले नाप नाप जिं थन मेगु जिं जस्तै थन थुकिसिमं थन किपा नं तयातःगु दु ला, आखः नं दु, लेआउट हे भचा डिफरेन्ट दु नि। थुके लागि चाहिँ झीसं इन्सर्टय् स्मार्ट आर्ट धाःगु दु। थ्व स्मार्ट आर्ट थन हे दु, सेम थ्व दुने स्लाइडय् दुने क्लिक याःसां ज्यू अथवा इन्सर्टय् वनाः स्मार्ट आर्टय् क्लिक याःसां थ्व छौ मेगु डायलग बक्स चाहिँ थुके चाहिँ झीगु थरी थरी, जस्तै झीसं गुकथं चाहिँ नि तये माली फु व पिक्चर्स छ। ल, थुके झीसं सपोज सिजः धयाः जिं थन छौ दय्कातयागु दु। जस्तै थ्व आकृति हो खः व, थ्व आकृति। जस्तै सिजः नं छु छु दय्के ज्यू ले सा झीसं। सिजः धाइ, सिजः नं घ जुल, मला, घ, ताप, थथे यानाः चाहिँ झीसं चाहिँ नि सिजः नं बने ज्यू, थथे यानाः झीसं थ्व थुकथं क्यने ज्यू का। थ्व चाहिँ नि स्मार्ट आर्टय् दु का। थ्व हे छगू प्रकार खः थ्व का। थ्व चाहिँ नि व हे छगू स्मार्ट आर्टया दुने चाहिँ नि छगू दुगु प्रकार का थ्व। जस्तै थुइत जिं चेन्ज नं याये ज्यू का। अथे द थ्व मेल, जिं थन थ्व हे दुने च्वना राइट माउस क्लिक याना चेन्ज लेआउट धयागु दु का। थ्व स्मार्ट आर्टय् दुने दु होला। अले वल कि हानं व हे चाहिँ खः। थ्व झी वनेगु थाय् लँ जक फरक, तर थ्यनेगु थाय् व हे खः। इन्सर्टय् वना चाहिँ जिं स्मार्ट आर्ट यात कि चाहिँ नि थ्व गुप्ते आर्ट तयेगु खः, व कथं वइ। जस्तै जिं थ्व चुज यात कि थ्व कथं वइ। थ्व छगू हे आर्ट हे खः का। जस्तै थुके आजकल चाहिँ नि झीसं झीत क्यनेत चाहिँ थ्व भतिचा नं युज यानादिसँ, भतिचा झीगु प्रेजेन्टेसन नं भतिचा बांलाःगु खने दु। थुके लागि चाहिँ झीसं राइट माउस क्लिक, यदि द थ्व लेआउट मेल सा, जिं थुत क्लिक याना चाहिँ नि चेन्ज लेआउट याना, सपोज the मेगु पति चाहिँ नि गु कथं जुइ, थ्व कथं जुइ ला, ल, थ्व कथं चाहिँ थुके लागि चाहिँ जिं हानं मेगु पति किपा चाहिँ नि ल्ययेमाःगु जुइ। थथे याना चाहिँ थुके किपा तये जिल का। आः झीगु स्वनिगःया चाहिँ नि छु छु विश्व सम्पदा दु धइबलय् झीसं चाहिँ नि थ्व कथं ख्वपय् यलय् गन गनया खः थथे याना चाहिँ नि झीसं च्वयाः नं झीसं तये ज्यू जुल का। धइबलय् मस्तय्त सीकेगु ब्वंकेगु हिसाबं। अले थ्व याइबलय् चाहिँ नि वय्कःपिन्सं चाहिँ नि भचा थुइकेत नं भचा अःपु नं ताय्की। जस्तै छगू जिं यानातयागु दु थ्व सीप, सीपय् चाहिँ नि छु छु दु ले सा धइबलय् सिजः, साः, साः दय्केगु थ्व घरेलु उद्योग जुल, अले लुँ। लुँ, थ्व स्वंगू चिजयात कयाः चाहिँ नि थ्व सीपय् चाहिँ नि मस्तय्त स्यनेकने यानातयागु जुयाः चाहिँ नि थ्व कथं थन दय्कातयागु जुल। थुके लागि झीसं थ्व लेआउट गय् याना वल धइबलय् थ्व छगू 2D दु, थ्व 3D लय् खने दु नि। झीसं थ्व लेआउट नं चेन्ज याये ज्यू। जस्तै द माःगु कलर नं जिं ल्यये ज्यू, थुके चाहिँ नि द माःगु पति सेप्सत नं ल्यये ज्यू, जस्तै थ्व सेप्सत नं जिं राइट माउस क्लिक याना सेप्सत नं चेन्ज याये ज्यू। जस्तै द सेप्स माल कि एरो, राइट माउस क्लिक याये, थन चेन्ज सेप याये, अले गुलि सेपत दु नि, गु एल आकारया दु, गु हर्ट आकारया जुइफु, गु गोलो जुइफु, स्माइली दु, ल। जस्तै झीत थ्व ला माली मखु, तर झीसं थ्व म्हिता च्वंकि चाहिँ झीत गु पति सेप एप्रोप्रिएट जुइ, व हे किसिमं कथं चाहिँ नि झीसं प्रयोग छ्यले चाहिँ नि ज्यू। जस्तै द स्टार माःसा थुइत स्टार नं चेन्ज याये ज्यू। जस्तै गोलय् माः धइ नं मरु। अले थ्व जुन 2D धइ चाहिँ टु डाइमेन्सन होला। जस्तै झीसं कलर भ्वंतय् च्वइबलय् 2D जुइसा, झीसं थ्व धइ 3D effect चाहिँ क्यनेगु खः। थुइत चाहिँ लेआउट झीसं चेन्ज याये ज्यू। जस्तै थ्व लेआउट चेन्ज यायेत चाहिँ झीसं छु यायेमाल धाःसा, इन्सर्टय् वनाः नं अले थुके क्लिक याइबलय् चाहिँ नि झीगु छगू डिजाइन धइ चाहिँ, थ्व डिजाइनय् चाहिँ झीसं गु कथं कलर चेन्ज यायेगु खः, 3D दय्केगु खः, इफेक्ट गय् कथं दय्केगु खः, जस्तै थन विभिन्न दु का। जस्तै थ्व कथं क्यनेगु खः ला, थुके कलर नं चेन्ज याये ज्यू का। जस्तै वांगु तयेगु कि, ह्याउँगु तयेगु कि, थ्व इन्डिभिजुअल कलर नं झीसं चेन्ज याये ज्यू। थ्व चाहिँ नि झीसं चाहिँ नि प्रयोग यायां वन कि थ्व कथं चाहिँ नि झीसं दय्के ज्यू का। जस्तै डिजाइन गय् पति खः, ल, थुके थ्व दक्वं थ्व स्मार्ट आर्ट्सत धाइ, थ्व कथं चाहिँ नि झीसं ब्वये ज्यू। अले थ्व छगू चाहिँ नि एकदम प्र्याक्टिस नं यानादिसँ ला। थुके झीत गय् पति तःसा ज्यू धइगु दक्वं सेप्सत नं थुके वइ का। थ्व आकार प्रकारया चाहिँ नि, जस्तै थ्व छगू मेगु जुल सा, थ्व छगू प्रकारया जुल। थ्व जुल स्मार्ट आर्ट। स्मार्ट आर्टया छुं कन्फ्युजन जूसा धयादिसँ नि। थ्व पिक्चर तयेगु थें खः, तर स्मार्ट आर्ट धइगु चाहिँ नि छगू सेप्सं यानाः चाहिँ नि झीसं मस्तय्त झ्वातुकेगु जुइ। जस्तै झीसं चाकलाः धायेमाःसा छपा निपा गय् यानाः काउन्ट याये, थ्व पाया अर्थ चाहिँ नि छपा निपा, छपा मरि, निपा मरि, अथवा व जुन धइगु दु, वया रूपं नं झीसं तये ज्यू। सुन्ता म्याम, ल्हाः ल्ह्वनादीगु खनि, छुं दु खः? व 2D, 3D धाल नि, व झीसं गुलि तक, गुलि D तक दु थन, गुलि डाइमेन्सन तक दु? थुके ला 3D तक खः सुन्ता म्याम। अले व 3D gun पिकायेगु धइगु, गन यायेगु धइगु, थ्व चाहिँ 2D, insert 3D। Smart art दु। स्मार्ट आर्टय् झीसं जब अब्जेक्ट तइ नि, जस्तै थ्व 2D level होला दिदी। पहिले सुरु दिदी थ्व कथं वइ का। थ्व वये साथ कि च्वय् ट्याबय् लास्टय् डिजाइन धइगु छगू कोलम थपे जुइ धुंकू दइ का। डिजाइन। भ्यू नाप डिजाइन, डिजाइनय् चाहिँ नि दिदी थ्व सेप्स म्हितादिसँ छौ, सेलेक्ट यानादिसँ हला। गु मरि थें वइ, जस्तै झीसं मरि थें फोकस यानाः थुके तइगुसां नं, थुके 3D लय् यंकूसां नं व कन्भर्ट चाहिँ नि जुइफु का। जस्तै थ्व सेपय् चाहिँ नि थ्व भचा ब्याज थें वइच्वंगु दु नि, झी म्हेतय् गोला चाकलाः चाहिँ नि ब्याज। थ्व कथं चाहिँ नि थुइत हानं तःवः चिवः नं याये ज्यू नि थ्व। थ्व चाहिँ छिं म्हितादी भइका। व ला थुल, व जुन थ्व फोर्थ स्लाइड यु थ्व जुन, हजुर। आमके। थ्व 3D याउ चाहिँ, थ्व चाहिँ गेना याउ रे? त सिम्पल नकतिनि जि थ्व याना नि दिदी। पल घरि जि ब्याक वनी सा। जस्तै जि थ्व ला 2D ले दुनि ला। थ्व 2D ले दुनि, टु डाइमेन्सन। इबले आः थुइत 3D याइबले चाहिँ नि झीसं थ्व डिजाइन धयो, थ्व क्लिक जुइसाथ कि चाहिँ डिजाइन वइ मखु थन च्वय्। तर जब झीसं थ्व एक्टिभेट याइ नि, अले जक थ्व डिजाइन धयो चिज वइगु। थ्व चाहिँ नि स्मार्ट टुल्स, स्मार्ट आर्टया टुल्सत जुल का, थ्व ज्याभःत। थ्व अन्तर्गत लाउपट्टि चाहिँ नि, स्मार्ट आर्ट अन्तर्गत लाउपट्टि चाहिँ छौ न्यू डिजाइन चाहिँ थन चेन्ज जुइगु। जस्तै डिजाइन व फर्म्याट धयो न्यू एक्टिभेट जुइ नि ला। थन थ्व यदि मेउ चुज यासा वइ मखु का, जस्तै जि थ्व लुम्बिनी क्लिक यासा थन मरु का। थ्वया लागि फर्म्याट जक दु का। जस्तै जि थन पिने क्लिक यासा नं वइ मखु का दिदी व। जब जि थ्व क्लिक याइ नि, थ्व एक्टिभेट जुइ नि, अले थ्वया लागि चाहिँ थ्व डिजाइन एक्टिभेट जुइ। त डिजाइनय् वन, अले थन दिदी थ्व खने फइ, जस्तै थ्व किसिमं, गु किसिमं थःत माः, व किसिमं चाहिँ नि सेलेक्ट यात कि थ्व डिजाइन अटोमेटिक अले झीसं थ्व चुज याउ खः, थ्व च्वय्‌पट्टि दुनि हानं छौ मेउ रिबन वइ, रिबन। थ्व रिबनय् चाहिँ नि आः थःत माः कथं चाहिँ नि 3D पाखें नं थ्यना नं वंजिल, झीसं गु कथं प्रेजेन्ट याउ खः। थुके एकदमै यक्व भाषा, थुके दुने चाहिँ लेआउट एकदमै दु नि दिदी। थुके स्वयादिसँ। जस्तै लिस्ट याइबलय् चाहिँ झीसं झीगु लिस्ट जक क्यनेगु खःसा छौ जुल। यदि प्रोसेस, जस्तै वः गेना दय्केगु अथवा चटामरी गेना दय्केगु अथवा यःमरि गेना दय्केगु धइबलय् प्रोसेस पहिले सुरु छुचुं न्यायेगु, अले चाकु दय्केगु, अले उके तयेगु धइगु प्रोसेस चाहिँ दइ नि। छौ व कथं नं क्यने ज्यू। अले छौ चाहिँ साइकल, झीगु जीवन चक्रया साइकल दइ नि। जस्तै साइन्सय् अप्वः थें विद्यार्थीपिन्त बटरफ्लाइया चाहिँ साइकल क्यनी नि। जस्तै थुके व कथं नं झीसं चाहिँ थुके प्रेजेन्ट यात कि झीत व ड्र यानाः दय्केच्वने माःछु दिदी। एकदम याकनं जू का। ल, अझ जस्तै हाँगा मिंगा क्यने माःसा, जस्तै सिजनं छु छु दय्के ज्यू धाःथें जुल, सीपय् छु छु दु, अथवा काठमाडौँइ चाहिँ नि छु छु चाहिँ नि सम्पदात दु धइबलय् चाहिँ काठमाडौँइ दु सम्पदा धइ थ्व, थ्व, थ्व धया पिक्चर हे क्या ज्या फइ। जस्तै झीगु थ्व लाय्कू दरबार ग्वःगु दु धइबलय् चाहिँ नि लाय्कूया चाहिँ थन फोटो जिं चेन्ज नं याये ज्यू का। जस्तै लाय्कूया जिं थन फोटो तइबलय् कि थ्व स्वंगू चाहिँ नि लाय्कू खः धइगु चाहिँ थुइकी। आः थ्व गन गन लाय्कू धइगु, अले व कथं चाहिँ नि याये ज्यू का। सिल, सिल। स्मार्ट टुल चाहिँ एकदमै ज्याभः। Smart art. इन्सर्टय् चाहिँ नि झीसं दक्वं तयेगु इन्सर्ट अप्वः थें, जस्तै पिक्चर, मला, आर्ट्सत जुल, भिडियोत, साउन्डत, साउन्डत नं झीसं तये ज्यू का दिदी। जस्तै व साउन्ड तयेबलय् सिल मखु ला, तर व चाहिँ जस्तै एनिमेसन याइ नि, जस्तै वान बाइ वान, छकलं तुं क्यने मखु। जस्तै छौ लाइन क्यना लिपा हानं मेगु लाइनय् च्वन, छकलं तुं ख्वात्त मवंसे, व टाइम ल्याप्सया पति अथे क्यनेमाः, व चाहिँ उके झासँ ले छि। पोइन्ट्सत दु का झीके। माने झीके चाहिँ नि प्यंगू न्यागू पोइन्ट्सत दु, व पोइन्ट्स चाहिँ नि मस्तय्त क्यने माल का छौ शीर्षकय्। थुके दु, जिं छु याना धाःसा, थुके एनिमेसन पहिला तइतौ जुया, थुके एनिमेसन वये धुंकल। तर गेना वल धइबलय् थ्व एनिमेसन धइगु नि झीसं ट्याबय् वनेमाली उके लागि। अले एनिमेसन ट्याब वनेबलय् थ्व जुन पार्ट खः नि, उइत चाहिँ नि क्लिक यायेमाली का। अले थ्व क्लिक याःसा कि थ्व हाइलाइट जुइ, हाइलाइट जुइ धुंकाः थन एनिमेट धइगु दु, अले एनिमेटय् चाहिँ नि फर्स्ट लेभल प्याराग्राफ धइगु दु। बाइ फर्स्ट लेभल प्याराग्राफ गेना तयेगु। अले उके इफेक्ट नं दु का न, फेड धइगु छौ इफेक्ट, नो एनिमेसन धाल कि चाहिँ एनिमेसन हे जुइ मखुत। थुके थ्व डट डट क्यनाच्वंगु दु नि ला, थ्व एनिमेसन बन्नी का। जब जिं थुके एनिमेसन फेड धइगु एनिमेसन तइ नि, अले व अटोमेटिक 1 2 3 4 धया वइ का। थ्व 1 2 3 4 धइगु छु धइगु खः धाःसा, पहिले सुरु 1 नम्बरय् थ्व वइ, 2 नम्बरय् थ्व वइ, 3 नम्बरय् थ्व वइ, 4 नम्बरय् थ्व वइ। जिं छुं नं याना मरु थुके। एनिमेसनय् वनी, फेडय् चाहिँ नि जिं फर्स्ट लेभल प्याराग्राफ धया तइबिया। आः जिं थुइत प्ले याये। आः प्ले याइबलय् गुकथं वइ स्वयादिसँ नि। थ्व पहिला दु, थुके जिं एनिमेसन मयाना। आः छौ जिं इन्टर तिसात कि शिल्प कला कौशल धया वल। द थ्व जक ब्वंके माःगु जुल। जिं थ्व ब्वंका, हानं द मेगु पोइन्ट माल, जिं क्लिक छथु याये अथवा इन्टर अथवा एरो की याये, हानं क्वय् च्वंगु लाइन वइ। अले हानं स्वंगू लाइन वइ। अले हानं प्यंगू लाइन वइ। धइबलय् जिं क्लिक मयाकं वने, हानं ल्यूने ब्याक याये माःसा झीसं लेफ्ट एरो की थें ल्याहां नं वने ज्यू का। क्लिक चाहिँ जितः म्युजिक नं माल का। म्युजिक नं तये माल का। म्युजिक हे तये माःसा चाहिँ नि, जस्तै ओपनिङ म्युजिक, क्लोजिङ म्युजिक दइ नि। म्युजिक तये माल, म्युजिक गेना वने। आः थुके लागि चाहिँ नि थ्व ढाँचा झी इन्सर्ट ट्याबय् वना, थ्व चाहिँ झी एनिमेसन ट्याबय् थ्यन, मखु ला। एनिमेसन ट्याबय् जिं थ्व म्युजिक माःसा नं छु याये ज्यू धाःसा थ्व कस्टम एनिमेसन धइगु छगू दु। जस्तै गुबलें गुबलें गय् जुयाच्वनी धाःसा द माःगु थ्व पहिला, च्वय् च्वंगु पहिला माःगु, क्वय् च्वंगु पहिला वइबी छु, न्हापालाक वइबी का। जस्तै द माःगु चाहिँ नि थ्व क्वय् च्वंगु माःगु, च्वय् च्वंगु वइबिल का। धाइबलय् झीसं थ्व च्वय् क्वय् नं याये ज्यू का। जस्तै उकिया लागि चाहिँ झीसं थ्व कस्टम एनिमेसन धइगु दु। उकी तिसात कि थन छगू मेगु छगू डायलग बक्स थन साइडय् ओपन जुइ। थ्व डायलग बक्स खने दु होला, थ्व कस्टम एनिमेसन धइगु। अले थ्व एरो की क्वय् तिबलय् चाहिँ नि, थुके चाहिँ नि छु छु दु ले धाइबलय् थ्व 1 नम्बरय् छु वइ, म का ब क म धयाः थ्व क्यनाच्वंगु दु का। जस्तै थुइत जिं च्वय् क्वय् यात कि, च्वय् क्वय् जुल। अले थुइत नं साउन्ड तये माःसा जिं डबल क्लिक याःसां ज्यू। अथवा डबल क्लिक याःसां ज्यू जिं थुइत। थथे डबल क्लिक याःसात कि छगू मेगु डायलग बक्स ओपन जुइ। थुके चाहिँ इफेक्ट्सत वइ का। इफेक्ट, टाइमिङ, टेक्स्ट एनिमेसन। जस्तै इफेक्टय् चाहिँ नि जिं साउन्ड छु तयेगु ले सा? जस्तै ताली बजायेगु तयेगु। थ्व वय्‌सात कि ताली बजाये माःसा जिं थ्व थन गुलि साउन्ड लेभल नं तये ज्यू का। जिं थन ट्रायल नं याये ज्यू का। थन ट्रायल याइबलय् व वय्‌सात कि ताली बजे जुल। ल, मेगु वइबलय् ताली बजे जुइ मखु, व वइबलय् चाहिँ ताली बजे। थ्व साउन्ड सेयर जुयाच्वंगु दु। वइच्वंगु दु। वइच्वंगु दु ल। जस्तै जिं थुइत छकः चाहिँ नि जिगु स्लाइड प्रेजेन्टेसन जिं यात चाहिँ, जिं स्लाइड सो ल्वये मवः नि, अय्‌सा स्लाइड प्रेजेन्टेसन हुँदा जस्तै जिं न्हाचः तया व मिले जू कि मजू स्वये ला माल नि। वइबलय् सः। मला, चखुंचा गय् याना हइ धइबलय् चखुंचा सर्र थ्यना चिरचिर याना हाली धइगु साउन्ड छगू झीसं तये ज्यू। अथवा चाहिँ नि मेगुलिं झीसं साउन्ड मतय् नि, थुकथं झीसं साउन्ड नं इन्सर्ट याये ज्यू, एनिमेसन नं थुकथं वने ज्यू। जस्तै जिं थुके चाहिँ नि छुं मेगु तये माःसा नं थन हे वना चाहिँ नि साउन्ड अथवा छु खः, एनिमेसन नं थुइत नं चाहिँ नि छकू छकू एनिमेसन चाहिँ नि तये नं ज्यू। ल, जस्तै थन मेगु छु छु दु। झीसं रेकर्डिङ याना नं साउन्ड त तये ज्यू जुल का। साउन्ड तयाः झीसं मस्तय्‌त चाहिँ नि याके ज्यू धइगु कथं। छगू झीगु ख्वाःया जुन दइ नि बनोट, व उकिया लागि मस्तय्‌त स्यनीगु कथं चाहिँ नि जिं थ्व चाहिँ नि तयार यानागु खः। ख्वाःया पहिला वया जिं छुं हे मयाना थुके फोटो किपा चाहिँ नि तन्न तयाबिया मला। खने दु? खने दु। थ्व किपा छ्यंया वइच्वंगु दु नि ला। थुइत जिं रन याइबलय् गय् गुकथं वइ धाःसा, थुके पहिला सुरु ब्ल्याङ्क हे जुइ। जस्तै साउन्ड ताः थुके? साउन्ड मताः। साउन्ड जिं सेयर याये है। जस्तै साउन्ड जिं हानं ब्याक याये माल। छ्यं। भचा साउन्ड चाहिँ चिसः जुयाच्वंगु दु का। छ्यं। साउन्ड चिसः। साउन्ड वइच्वंगु दु, व ला। सँ। सँ धइगु तइच्वंगु दु, साउन्ड वइच्वंगु दु। चिसः का, चिसः। भचा चिसः। व जिं जस्तै कपाः धयाः चाहिँ नि थःम्हस्यां रेकर्ड यानाः थ्व साउन्ड क्लिप्स चाहिँ नि उके तयागु का। इमिसं चाहिँ नि थ्व गय् याना प्रोनाउन्स याःगु सर धयाः न्यनाच्वनी। अले व छ्यं नं धयाः सइ मखु, छयं धइ जुनि हला। व जुनि चाहिँ नि जिं थुगु समस्या चाहिँ नि यक्व हे खना। मिखा फुसि। मिखा फुसि धइगु। मिखा। जस्तै थ्व छौ छौ याना वइच्वंगु दु नि। म्हुतु, म्हुतुसि। वा। वा धइबलय् चाहिँ मे। इमित चाहिँ नि थ्व प्रोनाउन्स यायेत नं अःपु कथं। न्हाय् धया। न्हाय्, न्हाय्पं। थुके चाहिँ साउन्ड भचा, जिं क्वथाय् च्वना चाहिँ नि रेकर्ड याना चाहिँ नि थुकथं चाहिँ नि न्यता धइबलय् चाहिँ नि न्यता ठ्याक्क साउन्ड नं वइगु, इमिसं स्वः नं स्वइगु, अले पिक्चर नं स्वंगु कथं चाहिँ नि थ्व कथं चाहिँ नि छौ थ्व न्हाचःया जुन आर्ट्स थें चाहिँ नि छौ वयेनु जुल का। थ्व स्लाइड सो गय् याना याःगु धइगु चाहिँ छकूचा जिं वनेमाली, छाय् नि प्रेजेन्ट यात, झीसं व स्लाइड निगू चाहिँ अप्वः दय्कल कि, व स्लाइड सो गय् जुल ले सा धइबलय् चेक याये माली फु। उकिया लागि छौ कथं चाहिँ नि पहिलानिसें सुरु याःगु खःसा चाहिँ नि F5 जुइ, F5 झीगु किबोर्डय् दइ व। F5 यात कि चाहिँ नि थ्व स्लाइड सो लय् वनी का। ल? थ्व गुपति एक्टिभ स्लाइड सो खः अन वनी का। अले मेगुपति धइगु सिफ्ट F5, shift F5 चाहिँ नि थ्व active slide show. From beginning धइगु दु, फ्रम बिगिनिङ, फ्रम करेन्ट। करेन्ट धइबलय् चाहिँ थ्व गुपति झी स्लाइडय् दु, अन जुइ। अले फ्रम बिगिनिङ धइगु चाहिँ F5 यात कि फ्रम बिगिनिङ जुइ का। जस्तै आः जिं थ्व फ्रम बिगिनिङ जुयाच्वन का। अथवा जिं मेगु साउन्ड तया, उप साउन्ड, उप साउन्ड वल। अले अन मेगुपति लाइन, अले मेगुपति लाइन। अले थ्व हे कथं, अथवा न्हाचः दय्कूपति वल। अथवा थ्व ला छकलं वल नि मखु ला। थुके झीसं छु याना? थ्व वयेसाथ कि मेगु वनेसाथ कि थ्व झ्याप्पे वल। तर द चाहिँ नि थ्व नं मखु, थथे नं मखु, थ्व छौ छौ याना पिकयाः नं ज्यू का। जस्तै जिं आः छौ यानातयागु दु, आः जस्तै न्हाचः वल, एरो वल पहिला, अनं वल देपायु वल पहिला, सिजः, सिजः रे, आः जस्तो थुके चाहिँ सिजःयु छुं दुसा सिजः रे थथे जुइ धया धयाच्वन। अले हानं इन्टर यात, हानं लुकंमि वल। अले अथवा हानं चाहिँ नि घरेलु उद्योग सा धयु थथे जुइ धयु चाहिँ नि झीसं सिम्पली चाहिँ नि स्टेप बाइ स्टेप चाहिँ नि झीसं वहे सेम टेक्स्ट गेना एनिमेसन यानु खः, थ्व नं वहे कथं। जस्तै सिप धयु झीसं ब्वंका च्वना, सिपय् चाहिँ छु छु दुसा धइबलय् छौ जः थिबलय् चाहिँ नि सिजः, थ्व ध्याये सिधल, अले हानं लिपा हानं इन्टर याइबलय् लुँ, अले लुँ नं ध्याये सिधल, सिजः नं ध्याये सिधल धाःसा, अले लिपा यो छु धाःसा सा। धइले थ्व कथं नं झीसं प्रेजेन्ट याये ज्यू। थ्व चाहिँ एनिमेसन पार्टय् वइ। ल। जस्तै थुके नं सेम वहे खः। ल। थ्व पार्ट चाहिँ नि गो रु, थ्व अटोमेटिक हे, म चाहिँ नि, थ्व चाहिँ इन्ड अफ स्लाइड जुल। मेपिनि सुं न्यनेकने दुसा यानादिसँ, मखुसा चाहिँ झी र्‍याप अप याना सिधय्‌के स्वःसां जिल। सर। हजुर, धयादिसँ। थ्व फुल स्क्रिन चाहिँ गेना याःगु छौ चाहिँ स्लाइड सो याइबलय् झीसं छु थुइके माल, झीसं थ्यना तुं क्यनेबलय् चाहिँ थ्व स्क्रिन चिधं वइतिनि, मखु ला। अले झी स्लाइड सो धयु छौ, थ्व सो झीसं ला क्यने माल नि व स्लाइड ला। मखु ला, द थ्व दक्वं छकलं क्यने मास्ति मवः नि। थन ला छिं ला थ्व दक्वं 1 नम्बर पेज, 2 नम्बर पेज, 3 नम्बर पेज दक्वं खनाच्वंगु दु नि। जिं चाहिँ छु यानातयागु धाःसा स्लाइड सोलय् वन्यु, फ्रम करेन्ट स्लाइड चाहिँ नि, फ्रम बिगिनिङ हे स्टार्ट यानातयागु, थ्यना क्यनातल का। धाइबलय् जि थ्व मतिकं वइ मखु का। जब जिं सेयर यात, अले तिनि छिं खने दइ, नसा खने दइ मखु नि। जिं सेयर यानाच्वनागु दु, आः छिं खने दत का, मखु ला। धाइबलय् छु नं यायेमाः, F5। F5 यात कि बिगिनिङ नं छेँ वइ, सुरु नं छेँ वइ। तर द मखु, जिगु चाहिँ नि बच्ची क्लास थन थ्यने धुंकल, जिं म्हिगः चाहिँ नि 1, 2, 3 पान्ना ब्वंका, थौं चाहिँ नि द चार पान्ना ब्वंकागु दु। उइत चाहिँ नि चार पान्ना याःगु चाहिँ नि डाइरेक्ट अप्वः याकनं वनेत चाहिँ नि सिफ्ट F5 यानाः चाहिँ नि वने ज्यू। थ्व चाहिँ नोट यानादिसँ, सिफ्ट F5। वनकि चाहिँ नि झी करेन्ट पेज गन च्वनाच्वनागु दु, अनं चाहिँ नि सुरु जुइ। जस्तै थनं सुरु जुइ। जस्तै गुगु पेज ला एकदम 50 पेज नं जुइ फु नि, झीगु गुगु ला 50 पेजयु स्लाइडयु चाहिँ नि प्रेजेन्टेसन जुल कि ला, झी ला हानं सुरुनिसें वया चाहिँ नि, थ्यना सुरुनिसें वया, थ्व प्ले याना, का व गन खः, अन थ्यंक थ्यंक झीत टाइम किल जुइ। अप्वःयु लागि चाहिँ नि F5 धाइबलय् झीसं स्लाइड सो सुरु याःगु जुल, फ्रम बिगिनिङ, अले सिफ्ट थिचेना F5 यात कि चाहिँ नि, छिगु थ्व गन एक्टिभ खः, अन थ्व न्ह्याइ का। जस्तै सिफ्ट, जि चार पान्नाय् दु, जिं सिफ्ट F5 याना, थन चाहिँ नि थ्व बिचंनिसें सुरु जुल। गन सुरु यायेमाः, अन सुरु यायेत चाहिँ नि सिफ्ट F5, अले न्हापांनिसें सुरु यायेत चाहिँ F5 जक याः। व यात कि चाहिँ झीगु गन खः, अन सुरु जुइ, अले तपाक नं वइ का, फुल स्क्रिन हे वइ। जस्तै, हजुर, लसकुस दु। साउन्ड गन निकानु साउन्ड? साउन्ड झीसं पहिले सुरु रेकर्ड याना चाहिँ नि वेबय् साउन्ड काइ ला। यदि झीसं रेकर्ड यायेमाःसा नं, मोबाइल आजकल रेकर्ड यायेत नं अःपु नि ला। सो, व साउन्ड कायेत चाहिँ छु याउ धाःसा, झीसं थ्व जुन एक्टिभ विन्डोलय् क्लिक याउ, जस्तै द थुके चाहिँ साउन्ड तयेमाल, सिजः वइबलय् चाहिँ नि द सिजः प्ले यायेमाल नि, मखु ला। जस्तै थुके जिं एनिमेसन मतइनि, पहिले चाहिँ थुके एनिमेसन हे यंकेमाल का। ल, बाइ वान बाइ वान एनिमेसन तयाबिया का जिं। सुने मखु, एनिमेटय् वना चाहिँ वान बाइ वान एनिमेट याउ। अले यदि थ्व इनएक्टिभ, थ्व थुकेपति छुं हे वइच्वंगु मरुसा, कस्टम एनिमेसनय् वन्यु। अले थ्व सिजः धाउ नि ठ्याक्क थन डाउन एरो तियु, सिजः धाउपति गुपति खः, 1 नम्बर। 1 नम्बरय् वनी, अले थुके डबल क्लिक याउ। थन डबल क्लिक यानादिसँ, छौ मेगु डायलग बक्स खोले जुइ। जस्तै थन जिं सिजः धाउपति द छुं साउन्ड दुसा, जिं आः जस्तै सिजः थइबलय् गे जुइ, मखु ला, जस्तै वना याये ज्यू अथवा गुकथं साउन्ड खः, लेजर धइगु दु ला। जिं प्ले व याना चाहिँ नि, व साउन्ड चाहिँ नि याना, व कथं तये ज्यू। थुइत प्ले याइबलय् नं थुकथं न्यने दइगु ले। झीसं टेस्ट यायेमाःसा। आः झीसं रेकर्डिङ नं यानातयागु दु, माःसा चाहिँ झीसं मेपिन्त नं सेयर याये फइ, मखु ला। हजुर। थौंया पावरपोइन्ट प्रेजेन्टेसन क्लास थन हे क्वचाय्के। सकलें सर म्यामपिन्त यक्व यक्व सुभाय्।